जय सेवालाल, म विनीत राठोड। आज माकन छ पोरिका आनंद नायक सर। सर, जय सेवालाल सर। हाँ, जय सेवालाल। सेन राम राम करो छूं। म डॉक्टर आनंद नायक छूं, ऑर्थोपेडिशियन म, बोन स्पेशलिस्ट। म अब आता संगारेड्डी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल मा bone specialist orthopaedician work करो छूं। म 6 साल तीन वर्क करो छूं। म ये पोजिशन है ना, म medical board member छूं आता डिस्ट्रिक्ट, संगारेड्डी डिस्ट्रिक्ट। म ये पोजिशन मा आदेन छूं कन कतो मने काई गर्वम लागरी छ, कसन कन कतो आता छदकोन रास पेदेवाळनी हेल्प कर सकरो छूं। अन मारो ओन हॉस्पिटल, मंदिर हॉस्पिटल मा दसेक रास केयर रेणो आसे आदमीन कतो इमीडिएट अटेंशन रेणो कन कदोकुन आदमीन सदे मा आज सेवा कर सकरो छूं। मा टाइम मैक्सिमम काई कतो गरीब सदे आदमीन सदे स्पेंड करो छूं। म आजन काई कतराई को हैप्पी का फील वेरो छूं, वो एक काई बंजारा कम्युनिटी तीन आन एक डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल मा वर्क करे रास तृप्ति छ मन। मार प्रॉपर मदनपल्ली, मुलुगु मंडल मार, अब डिस्ट्रिक्ट, मुलुगु डिस्ट्रिक्ट। मार स्टडीज सदे आता काई मेदक जिल्ला मात, म फिफ्थ तीन 10th मा आता एपीआरएस स्कूल मा पढ़ो। जे पछे इंटरमीडिएट एपीआरजेसी उटनूर मा पढ़ो। हमार सीनियर्स, हमार फ्रेंड्स सहकार वల్ల म तसे गाइडेंस येतीन कोचिंग एन जान, जे पछे काई medical college, Osmania medical college मा एमबीबीएस किदो। पछे गांधी मेडिकल कॉलेज मा मार पीजी कंप्लीट करन, म आता संगारेड्डी आन आता सेवा करो छूं। म बंचरो छूं, 10 आदमी बंचारो छूं। हम कतराई हैप्पी छे। Sir, thank you so much sir. Sir, congratulation sir. First आपण एक बंजारा ती कतो చాలా प्राउड विषय सर, एक ऑर्थोपेडिस्ट के ताई ये पोजिशन पे आए। सर, ये कुछ कतो कते ती कूल लाइफ स्टार्ट हुई सर? हाँ, मार कतो ऑर्थोपेडिशियन का लाइफ कन कतो मार 2011 मा आयो छूं। इतना का आपण फिफ्थ ताणो मार काई लोकल एरिया मा पढ़ो, मुलुगु मा, शिशु मंदिर स्कूल मा। मार बाप सदे टीचर छ, रिटायर्ड हेडमास्टर का रिटायर हो गयो तो। अब हमार फादर गाइडेंस मन दसेक छ, जेतीन म दसेक काई चदु मा दसेक चुरकुगात आयो तो मार काई गाइडेंस जेतीन देखन हमार भाई कोई एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर छ एलआईसी मा। मार भ्यान छ डॉक्टर गायनेकोलॉजिस्ट। हमेन आज कतो हमेन काई न कतो बैकग्राउंड छ दसेक एजुकेशन बैकग्राउंड छ, जेतीन हमेन स्टेज पर आए दसेक हेल्पफुल भी। सुपरिटेंडेंट श्रवण डॉक्टर सदे, गांधी सुपरिटेंडेंट श्रवण डॉक्टर सदे हमार पीआर लागे थोड़ा सा। तो दसेक गाइडेंस छ जेतीन ये स्टेज पर आए दसेक मने इजी हुई छ। अन मार वेला दसेक सेर फ्रेंड्स सेर सहकार मला ये पास मिले। చాలా మంచి విషయం సార్. आपण एक बंजारारो एक रीताना అతిథిని ఆయకు చాలా మంచి విషయం sir. Thank you so much sir. आपण बंजारारो एक प्राउड का proud feeling के सर। आनंद नायक सर जो आपण बंजाराले नावते भी थोड़ी सी भी पेदवाळ छ, आपण आवतो ऑटोमेटिक గా కనుక్కొని కత్తెతో देखणो को अब पिसा भी, అలాంటి విషయాలు भी చాలా म संगारेड्डीలో छूं, इतना చాలా వరకు म देतो रहूं भैया, చాలా हेल्प करतो रहता। Sir, thank you so much sir. Sir, आपण गोर बंजारा तुमको टीवी ने आ रही सर। हाँ। अब आता चैनल छे काई छे, आप जय सेवालाल टीवी के आप आता काम करे, जय सेवालाल टीवी को कते हेल्प करने कोशिश कर सको। हाँ भाई, टीवी छ कन मन कतो इतना इंट्रोडक्शन हुयो तो मैं, कतो हमार डॉक्टर्स सेर एक मीटिंग रहा जना निजामाबाद मा, जना सर आने जय सेवालाल। अब वो टीवी तरफतीन कन कतो आता आपण एक सेपरेट चैनल कसो कोन रेनी, से कम्युनिटी न, से पार्टी वाले न एक एक चैनल छ, कसन कतो वो कम्युनिटी डेवलप वेन, उंदे problems easily identify when, एक आचो अवकाशम छ। असेन ताम चलारे कतो really great, appreciate करो छूं, तमार एमा सब वेला interest, engineer student when से काम करे कतो रियली ग्रेट। काई तो हेल्प रेणो कुणसी, अब हमेन काई करन कतो हेल्थ एजुकेशन सदे हम करनो, कसन कन कतो ट्रीटमेंट करे देकर कोनी, ट्रीटमेंट वो प्रॉब्लम ना आवाजू, एजुकेशन से देणो आपण रास आदमी काई कतो तांडा मा रास आदमी मालूम छेनी। सो नानान टिप्स, नानान एजुकेशन से हमने हेल्थ वडी आपण काई कॉन्शियस मा लाया छे। तो ई टीवी चैनल ద్వారా काई तो पर काई तो एक एक डिसीज గురించి, एक एक इश्यूज గురించి सदे हम एक्सपोज वाचा, हम सहाय सहकार से। म डॉक्टर परशुराम कन छ, फिजिशियन छूं, दे मिसेस डॉक्टर गायत्री कन छ, गायनेकोलॉजिस्ट। अन हमार हॉस्पिटल एक टीम डॉक्टर्स, हम एक team of doctors छा, लेकिन ई फैसिलिटी न से आपणे वाला काई गोर से यूज करेणो कन करो, उंदे कने अब कार्यक्रम कन कतो, आपण दुसरे कन जाणो कन कतो पिसा खूब छ, कायम छ, वो एक डर छ। अब आपण काय कतो आपणे वातेमा उंदे प्रॉब्लम काय कतो तर हम समजाचा, उंदे काय तो सकाळ लाचा। पिसावाळे सदैव रास मटकू कम करेन ट्राय कराचा। प्राइवेट मा तो करा, मैक्सिमम कम करा, ट्रीट करेन ट्राय करा। Sir, thank you so much sir. एक మంచి విషయం సార్ बंजारा एरिया जे काय तो तम केजो अब चैनल द्वारा भी तमेन काय सजेशन रतो, ई रतो, कि काय आपण बंजाराळेन आपण वातेमा सार सा आपण वातेमा हनु हनु करणो, अगर शुगर पेशेंट रतो, कुणसी विचार करे तर, वो कना काय टाइम खाणो कन भी आपण चैनल वाली भी इनका पाइगा अवकाश है सर। तो आपण म रास ग्रेट गा कत फील होचु, तो कुणसी फील्ड मा जावा को, फर्स्ट आपण, अरे, आपण कुणसा काय को, आपण फर्स्ट देखाचा, मंडल ऑफिस मा आपण फर्स्ट हेल्प करायचं, आपण हेल्प करायचं, आचो गाइड करायचं। हाँ। तो मेडिकल फील्ड मा आपण आनंद नायकन सुमन नायकन को तो गुर्तु पकड़नो, रास गुर्तु पकड़न हम आया सो, उंदन हेल्प करू सो, आपणे वात मा बात करे सो। सो एक नायकन का जो आपणे एक आइडेंटिटी देरी से देते, वो यूज करना। अब अदर मेरे पचा आंगे पाचा नाम आपण आइडेंटिफाई कर सकां ते आते, अरे आपणे पचा मालूम हो सो। मन हम कांई छी इजी गा नायक सो, आनंद नायकन सो। इजी गुर्तु पकड़न, उंदे प्रॉब्लम काय तो मन आता काय संगारेड्डी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल मा इप्पटिकी अवेलेबल सो, मॉर्निंग 2 तांड 9 तक। Sir, thank you so much sir, तमार टाइम दिनो जेर कारण। Thank you so much sir. म विनीत राठोड।